के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ अभी एक बड़का खबर आवत हे प्रतापपुर ले। प्रतापपुर म एक जवान के शव ला रोड म रख के चक्का जाम करे जात हे। आप मन ला बतात हन के प्रतापपुर म बनारस रोड ला चक्का जाम करिस उहां के जो लोगन हे उंखर द्वारा। छत्तीसगढ़ सशस्त्र बल म नौकरी रहिस। कुछ दिन पूर्व झारखंड म अपन कमांडर ले कहा सुनी हो गए रहिस, ओकर बाद वो कमांडर ला गोली मार दिए रहिस, जेकर ले ओकर मौत हो गई। ठीक ओकर बाद खुद जवान ह अपने आप ला गोली मार लिस। गोली मारे के बाद आप मन ला बड़े खबर बतात हन प्रतापपुर के बनारस रोड के। प्रतापपुर के बनारस रोड म चक्का जाम करत हे। सुरक्षा जवान के शव ला लेके चक्का जाम करे जावत हे। अउ वही मामला म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर जिशान खान हमर से जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। जी जिशान, जवान के शव ला रख के चक्का जाम करत हे, का हे पूरा मामला? जी नीरज, आप मन ला बताना चाहूँ कि ये जो जवान है सशस्त्र बल, छत्तीसगढ़ सशस्त्र बल के जवान रहिस हे, विक्रम राजवाड़े एकर नाम रहिस हे। और ये अभी झारखंड में जो चुनाव होवत हे, वो चुनाव में एक ड्यूटी में गए रहिस हे। ये जो झारखंड का राजधानी जो है रांची, वहाँ पर एक खेलगांव जगह है जहाँ पर सीआरपीएफ का कैंप है, वहीं पर ये मन के ड्यूटी लगे रहिस, तो वहाँ से ही चुनाव जो क्षेत्र रहेल, ओमे ड्यूटी में ये मन के जाए का जो स्थान है, वही निर्धारित होत रहिस होही। और वहीं ये ड्यूटी जवान, वही ड्यूटी करत रहिस जवान, और वही कुछ बात ला लेके एकर जो कमांडेंट रहिस, ओकर जो कमांडर रहिस, मेलाराम कुर्रे, ओकर से कोई बात ला लेके कुछ मन के कहा सुनी हो गिस। ओकर बाद ये जवान हर अपन कमांडर ला गोली मार दिस, जेकर से ओकर मौत हो गिस और ओकर बाद खुद ला गोली मार दिस हे। और ये मामला कल का है, कल सुबह का मामला है। ओकर बाद आज जब ओकर शव कल रात में वापस आइस, तो आज जब सुबह यहाँ के जिले के एसपी वगैरह सब आइन और सुबह एकर अंतिम संस्कार करे बर जब ले गइस हे मन के महान नदी के किनारे, तो जब ग्रामीण मन एकर अंतिम संस्कार करे से पहले एकर शरीर में देखिन कि पीछे तरफ से दू गो गोली के चले के, मतलब गोली के निशान दिखत हे और शरीर में चोट के निशान दिखत हे। तो ये गांव वाला मन का कहना कि अगर आत्महत्या करे रहिस तो एक गोली जब मार ले रहिस तो बाकी दो गोली एकर शरीर में कहाँ से आइस और चोट के निशान कैसे आइस? तो ये पूरा मामला के जांच करे बर एमन आज बनारस हाईवे रोड है जो बनारस मेन रोड, वहाँ पे भैंसा मुड़ा जो है महान नदी के जस्ट ऊपर में भैंसा मुड़ा में शव ला रोड में रख के चक्का जाम करत हे। जी नीरज। जी जिशान, एक बात अउ जानबो के शासन प्रशासन ह का कदम उठात हे मामला लेके? जी अभी नीरज, आप मन ला बताना चाहूँ कि ये मामला में सुबह जो जिला के एसपी है राजेश कुकरेजा, वो पहुंचे रहिन है और जो अंतिम संस्कार बर जवान ला जो एमन का अनुग्रह राशि वगैरह है, ओला देहे रहिन, वो समय तक ये मामला में कोई वो चीज नहीं रहिस। लेकिन अचानक जब ये अंतिम संस्कार करे बर घाट में लेगिन, जब महान नदी के किनारे, तो वहां पर कुछ लोग आपत्ति करिन कि एकर शरीर में चोट के निशान दिखत हे और गोली के और निशान दिखत हे। वो तब वहां पे लोगन का करिन कि उठा के शव ला ले आइन सीधे रोड में और वहां पर चक्का जाम कर दीन हे। प्रशासन के तरफ से अभी तक वहां पर कोई नहीं पहुंचिस हे। पुलिस प्रशासन के जो स्थानीय पुलिस प्रशासन के लोग हैं, जैसे थाना प्रतापपुर हो गिस, थाना चंदोरा हो गिस, यहाँ के जो पुलिस वाला हैं, जो प्रभारी हैं, ओमन वहां पर पहुंचिन हे अभी। जी नीरज। का लगथे जिशान जी के उहाँ का कहा सुनी होइस होही, जेकर नाम से अतका बड़े घटना हो गे? देखो नीरज, ये बात तो अभी तक क्लियर नहीं होके आए है कि ये घटना कैसे होइस हे, लेकिन जो संदेह उत्पन्न होवत हे, तो संदेह जो उत्पन्न होवत हे कि ये जवान के शरीर के चोट के निशान मिलत हे और गोली के निशान मिलत हे, तो कहीं ना कहीं ये देखो, ये छत्तीसगढ़ में तीसरा मामला है अभी आपसे में जवान मन कर संघर्ष होए कर। अभी कुछ दिन पहले भी एगो घटना होए रहिस, आप मन जानत हो, हो, बस्तर साइड में कहीं पे ये घटना होए रहिस हे। अभी फिर एक और घटना, ये तीसरा घटना कुल मिला के होइस हे। तो आपसे में जवान मन कर कहीं संघर्ष करके और एक दूसर के मौत के घाट उतार देना कहीं ना कहीं एक संदेह और एक प्रश्न ला पैदा करत हे धीरज। चक्का जाम करे जात हे। तो जिशान जी, मैं एक बात अउ पूछना चाहत हूँ आप मन से कि कौन कौन शामिल हे चक्का जाम में? स्थानीय ग्रामीण मन शामिल हैं एमे और ओकर परिवारजन के लोग हैं और जो भी अंतिम संस्कार में अभी खुद एक पुलिस वाला रहिस, छत्तीसगढ़ सशस्त्र बल के जवान रहिस, तो एकर जो परिवार है, दोस्त है, यार है और गांव में जो रहे वाला लोग हैं, भारी संख्या में एकर अंतिम संस्कार में उपस्थित होए रहिन। और जहाँ तक सवेरे में जब एकर घर में गए रहे हों, तो एकर जो दोस्त यार है, ओमन का कहना रहिस हे कि बहुत शांत स्वभाव का ये लड़का रहिस हे, कभी केकरो से एकर कोई विवाद नहीं होत रहिस हे। प्रतापपुर में आईटीआई करे रहिस, आईटीआई करे के बाद ये छत्तीसगढ़ सशस्त्र बल में एकर भर्ती हो गइस, तो काफी संख्या में लोगन वहाँ पर उपस्थित है नीरज। जिशान जी, तमाम जानकारी बर धन्यवाद आप मन के, फिर जुड़बो आपसे। जी, धन्यवाद। प्रतापपुर के खबर, उहाँ बीच रोड म चक्का जाम करे जात हे, शव ला रख के एक जवान ह आत्महत्या कर लिए हे। अउ आत्महत्या करे के पहिली अपन कमांडर ल ही गोली मार के ओकर हत्या कर दिस। ओकर बाद फिर खुद अपन आप ला गोली मार के हत्या करिस। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।